ओन देखेन वर घर गे कच। ई आंग फरो छ। हा, घेतला, ई घेतला चार पाच वेळा फरो। हा। जना छेनी का येन डर लागरो नी, पाच लोक लेन चलो, आम एकलीच गी छू वर घर। हा वा। कतरी हिम्मतवान बाई केणो। हा वा। हा, म हिम्मतवान छू, नानक्या मोटो केन कच, बाई मोटके नानक्या मोटो काई। हा। अध्यात्मेम आवच काई। हा वा। अध्यात्मेम बोलणो फक्त बिडेवाळेला। हा। तोन न बोलणो, तू ओडीर छे। हा वा। नानक्या आणि मोटो केन कळच। हा, देख रे। कळच काई घेतला, कळच काई। झिगला स्वतःरो पेरणो। हा वा। झिगला स्वतःरो पेरणो गुंडी लागच। हा वा। दुसऱ्यार मांगन जर पेरे। हा, जमेनी। हातेम आकुडी विय, नी तो डिलेम तरी आकुडी विय। हा। हा। ये आई छ कच, हम आई छा तार कस काढे सारा। हा वा। हम पवारेरी छा, तू छी कुणसो, आडे छी काई, जाधव छी, राठोड छी, तार कसच काढन जाव छा। हा वा। हा। मक्कान फक्त बाईच भुंजच, मक्कार अंगाडी कपडा वतारच बाई। यार, कपडा वतारे पहिले 35 केरतो। अन माईरो काई काढच वरो। जळबो, जळबो। जळबो काढच। मक्का फक्त बाईनच भुंजतू आवच, फक्त बीजाच खावच, डांगरा हानूच फेक दच लोक। हा। ई डांगराच मध्ये माईरो डांगरा। हा वा। एन कोई खाय नी, ढोरई खाय नी, छळी खाय नी, बकराई खाय नी। अरे डांगरा। कळच काई घेतला, कळच काई। बाईन सात धणीच गदन, मनक्यान छो धणी को, छो धणी को। छो, हा, मनक्यान। छो धणी। बाईन सात। बाईन सात, अब नाम किये नी होतो। हा, मनक्यान छो। नाम किये नी, जे केते जको नाम किये छु। हा, वा। सात धणी कोण छ, सात धणी नाम काई छ? हा। 12-16 काई छ? हा, नी। 12-16? काई छ, केवण लागे नी हो? केणो लागे जी है। हा। जेरो जो कोण प्रश्न आत छड़ाय, म बोलियो तो म छड़ायो। हा, काई के नाकणो। ओरो प्रश्न वो छड़ाय। हा। काई के नाके म्हणजे थोडी आत चाले छ। हा। अन नानक्या मोटो करेर वे तो मार लार चाल। हा वा। म जाऊ छु मूळ स्तंभे मन तुला आदी अनादी, तोन कळच काई आदी अनादी। हा। भिया शक्ती बडी आगाडी। बाई कदेती मोट छ, म कूं छु भिया शक्ती बडी आगाडी रे। हा, चलाई सेरी गाडी। मन करंट कच करंट। करंट? ई माईक छ, हा। एरलार वायर छ, ओरलार म एम्प्लिफायर छु। ई कोणचं बचा? म तार छु, मन कच फ्यूज माईर तार, मन करंट कच करंट, ई ठालो होल्डर छ। एर माई पिनई बेसे नी, हा। अन जबरदस्ती लाईट नाके तो चिरा जावची। असं चिरा। मुंडा फाडन पडो रे वाळो। असं होल्डर छ काई? हाव। मारे होल्डर। वसो होल्डर छ वो। हा। होल्डर मत व। हा। भिया शक्ती बडी। भिया शक्ती बडी आगाडी रे। हा, चलाई सेरी गाडी। तू कनाती आयची, तू क जना तू मोटो वीस। हा। तू कनाती आयची, तू कत वेतो। हा। हा, ई तो विश्व किती। निर्माण किती चार खानदा। बाबू शक्ती बडी आगाडी रे। या शक्ती। माचळी दृष्टांत तमेन मालम छ, म के मेली छू। हा, बरे। यूट्यूबेर माई। हा। ढोकळ्या जू माचळी छेनी, खाल ढोकळायवाळो, खोडी भरायवाळो, ढोकळ्या जू। हा। येन भेसीर दूध काढते आणि बळदेर दूध काढतं कच मन। हा, वा। बळदेकन दूध आयो कतेती? हा। बळदेकन दूध आयो कतेती, कचा नेऊ? हा। जमाई ससरे घर पामणो गो। हा। एरसरी गो। हा बा। हा। एरसरी गो दुबळो पातळो। हा बा। आणि येन रतां दोर काही को। हा नी। झाकड पडता पडता गो ससरो कला, सारी लोक पंक्तेम चली गे जमाई, तम कला भेसीर कोटाम जान भेसीर दूध काढ लाव। वा रे वा। ये घेतला न भेसीर कोटात मालम छेनी, बकेट लेलदो, पाणी लेलदो न हाले हाल कोटाम भरागो। वा। मारो थाप मार दिनो पाणी ना आचळ खेचून जन ससरेन के नाय के। हा। भेसी एकच आचळ काच कला। हाव, थंडीती आकडगी कलाव। जन ससरो केरो, ससरो इथं तांदूळ ससरे। हा। थंडीती आकडगी ये जमा वेगी वेगला बराबर दे, भेसी चार आचळ रच कला। हा वा। भेसीर कोटाम जोनी। हा। हलियार कोटाम जाय ती दूध निकळेनी। हा। हा। दूध फक्त मारकन छ। हा। दूध। मारकन। हा। भियास्या गदी पाणी। विश्व किती निर्माण। वा, वा, वा। निर्माण किती चारी खाणीन। हा। बापू शक्ती बणिया गाडी रे। ओ, चलाई सेरी गाडी। 14 रत्ने मारी एक रतन छू म। हा। रत्न कछ। पण 14 रतन मालम छ काई? हा। पण वाटो एक 14 रतन दकाळो चुक। बाई काई किदी? हा। बाई किदी भिया। माई थोडी हलाई भेला। यानी शक्ती बडी आगारी रे, शक्ती बडी आगारी रे। मंथन करेवाळा बाई। हा। रशी बाई। हा। छेळणी बाई। नुणी बाई। तू फिको थूस जामणची, हल्यार वगारार मुंडेम जायवाळो आंगळी घालन खाणू लागे। हा बा। पाणी घालन तार माई। हा। पाणी घालन म निकळू छू माईती, मन नुणी कच रे। हा। हा, मन तपायती घी वच। खाटो बडच जामण। ई खाटो बडच जामण, येन कोईच पियेनी। हा बा। पीदे तो पीदे, नी तो रेड दची है। हा। रेडो राडो छी तू। हा। करताणी सुदो चाल। हा। बापू शक्ती बडी। पछ। हा। भिया शक्ती बणी आगाडी रे। हाव, चलाई सेरी गाडी। मंथन करेवाळ छू म। हा। मंथन करताणी। वा रे वा। नुणी काढेवाळ छू। हा। तारो पत्तो कोनी वेतो जना आवगी। हा। जना आवगी। आवगी। ये कतेती आयो पण कचव। कच ढेर। कचव। मोटो छनी। हा। मोर लार आई छू, लार कोनी आई, मोर आंगत छू। हा। आज भी आंगत। शेवटे भी वताऊच, मोर आंगत छू। वा रे वा। जन्मेन आई वे तरी मोर आंगत छू। हा। म छू करताणी वो आयच, म छू करताणी। हा, वो आयच। और काई शान छ रे। हा, वन काई मालम जात्रा उंडो कराणो। उंडो कराणो मालम छेनी। पछ क्या नी, वन मनज भजन आज कदो केसोर। हा, कतेती आंग आय जकोण। पछ। हा। अरे आज भी जे आरो विय। हा। जकोण मार लारती आरो छू, म पहिले आई छू। हा। म पहिले। दुसरी फेरीम केवाळ छू, म काई पहिले। हा। भिया शक्ती बणी। कोनी वेतो तो पवन पाणी। वा, वा। जना बाई कीदी रे करणी, हा। या शक्ती बणी आगाडी रे। चलाई सेरी गाडी। ऊ चलाई सेर गाडी। वा, वा। बाई आगाडी, कुण आगाडी छ? हाव, बाई। बाईन जर लायर विय। हाव। तो बाई आगाडी छ। हा। हा। बाई आगाडी आई छ, बगर धणीर छ, कुंवार छोरी छ। हा। हा। पछ देख रे। ऊ तोन तयार कीदी, केन तयार कीदी? हा, तोन। पण तू कतेती आय छी? कचनी कतेती आय जकोण। तोन बाप वेगेरा कतेरा। कद कद भरायो जतरा। या शक्ती बणी आगाडी रे, शक्ती बणी आगाडी रे, येन कपडा पेरतो आतो तो काई? हा, हा। येन खांदेप झेला लेर मालम रे काई? हा, वा। म देन लगाडी छु रे। हा, रे। येर खांदेप झेला म देन लगाडी। हा। येर कपडा म पेराई। हा, नुजराई। ई सुंड बुंड नी असोच। हा, वा। बगर कपडारो। हा। इर कसो। हा, देख। बना कपडारो भुंगारो खाली आयो बाई बना कपडारो भुंगारो खाली आयो बाई। नाळो काटेर फक्त बाईन मालम छ, ध्यान रे तो। हा। नाळो काटेर फक्त बाईनच मालम। हा। येन काटतो आवच काई? सीजर करेवाळो फक्त पेट चिरच, कैची लेवान एन लान देवाळ बी बाई छ। हा वा। ये सीजर करन फक्त बालबच्याच काढेर मालम। हाव नी। ये नाळो काढेर मालम छ काई, कतरा आंगळ मोजन काढू लागच। नाळो छोड दन, भल काई काटन बेठ राहू। करतानी ये माहिती सावधान रह। हा। बना कपडारो भुंगारो काढिया। बना कपडारो भुंगारो काढिया। ए सावधान बोली माहिती। वा वा, नगारा। मन बोल बिया दुखाई दी। करतानी केरच बा। हा। अनंत उपकार छ भगवंतेरो। वा रे वा। गडेवाळेती का टाळो खागो ज्ञानी भाई रे। हा, कुण संभाळ करे तारो। ती पण हम हाकाला आचाकच। हा, ती पण हाकालेवाळो म चुकच। ती पण हाकालेवाळो ई छ। हा। ती पण हाकालेवाळो। एन जुत्तावच काई खरी ती पण? हा, एन जुत्तोई बी आतो। एन गाठ कतरीक मारना ती पण मालम छ काई एन? एन गाठई मार देदा। हा? एन गाठई मार देदा। हा। हा? एन सता फुबरती आवच काई? हो बाप, काय करत अन काय नको। ती पणच हाकाल, अन जेती बाटी बांधन दूचू ऊज खो। हाव नी। होडीती बांधन दोच्या, बेसनेती बांधन दो, बाई घर शिरा भुंजन खारी छ। हा। 64 किलेर बाई जन ई वेरो 30 किलेरो। येने आबाल ब्या 64 किलेर सकला। 30 किलेर सक, 32 किलेर सक, हमार भाई छ। करण सुकारोती दर्प दर्पण वर राहते। हा। पछा। हा। पण धाके धाकेती दर्पा दर्पान सुका मेले छे। हा। अन ऊ मुजोर होना छे, मुजोर होना। हा। मुजोर छे ऊ आड़ेच काई? हा? केमाई छे नी आड़ो। हा। कतेरो छे? आड़ोच घुमत बापू। हा। करतानी केर छे मते सावधान र। बाई आंगाडी आमेली छ, बाई आणि मनक्यार जर नानक्या मोठेर विय। हा। म मुळस तमे माहिती लुचू। हा। आणि तू आदी अनादी माहिती कतेती लायची जो तू मोठो करन ला मनक्यान। हा। ई काई छ 12 न 16। हा। डागळे प बेटी छोरी कन्या कुंवारी रे। ए रामा तेरे कन बेटी छोरी कन्या कुंवारी रे। ए रामा। डागळे बेटी छोरी कन्या कुंवारी रे। हा, ना बरो 17 विचारा। शेरे कन बेटी छोरी कन्या कुंवारी रे। ना बरो 17 विचारा। ना बरो 17 विचार। हा। थाळी मार कंद तू। जेरो जन चौधरी। हा। जेरो जन चौधरी, कारो केरी, फिको केरी, दरको केरी, कणु केरी, कशालो केरी, अनुभवे लांदे। कव देरी। हा। खारो केरी, फीको केरी, चरको केरी, कडू केरी, कशालो केरी, अनु भवेन लान देरी। वा, वा, वा। छेनी भरतार बाई होतो। आओ, पाच बेटा धणी रे, नाम रो जत्रा विचारा। पाची बेटारो नाम। पाची बेटारो नाम, प्राणा पानुगा, उदान समान पाची देह माई करुगा। ए, पाची बेटारो नाम। हा। प्राणा पानव्यान उदान समान पाची। ए माई करा काम। 12-16 कल्पेम कुंड मेली बाई रे। हा, नाम रो जत्रा विचारा। कल्पेम कुंडन मेल सांडी जू 12-16। हा। छोरी छ कस। हा, देख नी। छोरी अकली छ। हा। बगर मालकेर पाच बाल बच्चा जन्मेली छ। वा रे वा। सतरा विचरना। 17 विचरना, मुंडे में अमृत, 21 स्वर्ग परिया वंडी ताल जुधार। ए सात समुद्र की अठेरे किनारे। मंडळी मा बेटी जोई 17 विचरेनार। वा, वा, वा। मुंडे मा अमृत धार। हा। 21 स्वर्ग प्रिय वलटी चालस धार। वा रे वा। सात समुद्र ती आछोरो नीर रे। हा, नाम रो 17 विचारा। इसे भजन्यात छ बेटे जो कोण। हा। ये सबन अध्यात्म बोलेवाळ छे, एनुन अध्यात्म से मालम छ। हा बा। एनुन केरो काही कामच छेनी। हा। हा? आता काहीच मनक्या मोठो आणि बाई मोठ। बाई मोठ। हा। पछ म बाई मोठ छु। हा। म तोन केरी छु बाई। मोठ। मोठ छु। हा। म तोन तयार कर मेली छु। वा रे वा। अन तू कधीती तयार हुयोची? कचा नी आवर फेरी मा। ये रांग केन बताय। हा। सयानी वेताणी आई सुरा। सयानी वेताणी आई सुरा। सयानी वेताणी आई छु रे। हा, आते पर जोत लाई छो। तम खरोच गो बेना। हा। बाई आग्या मंगाळे कन जायच कसे ना, आग्या मंगाळे पाई माका रच काही माका। हा। आग्या मंगाळे पाकी रच नी। हा। मनक्या जोमत नी मुताना कस तोन पेंडे मायू। हा। आग्या मंगाळेर माकी गाई सस्तीस गाई नानकीस मूस घाले नी। हा वा। यकीन छ। हा। साई सुजाडन मेल जागा देखन बेसच हुई बी। हा नी। आग्या मंगाळेर माकी कन कसे नारोची तू? हा बा। हा बा। म आग्या मंगाळेर माकी छु। हा। मार कनेशी मत आयस। हा बा। हा बा। सदरे तुनी डायरेक्ट दवाखाने मेलो छु मा। हा। आते वाते डॉक्टर जमेनी पचा। हाव, टम सुधार काढला की जीवन। हा बा। हा। पण तोन ले जावणा की अकोला नी यवतमाळ। हा। 20 वावडी रो तो नांदेड। हा बा। सयानी वेताणी आई छु रे। हा, हाते पर जोत लाई छु। हाते पर जोत लाई छु। हा। बाई हाते जोत लेन आई छ। वा रे वा। तीन फोडाया बाई। तीन माई कुळ गुण। दारो पथे गावे लाई सुराए, हाते मारा लाई सुराए। सयानी वेताणी आई सुराए, हाते मारा लाई सुराए। तीन फोडा आयर बाईन। वा, वा, वा। तिन्ही माई कुण कुण रे ना। हा। तारो पतो काढेन आई छु रे। हा, ते पर जोत लाई छु। तारो तो पतो कोनी र। हा। ओ टाइमेन आई छु म। हा, देख रे। ओ टाइमेन। हा। आवगी छु। हा वा। तू तयार व तोन म वाचा फोडवू छु। हा वा। हा वा, तू तयार। वा। व तोन वाचा फोडवू छु। कतेती वची पहिले केन मोटो करतीन कुकरन वची तयार जो कोण देखा जा। क्या मोटो न बाई मोटो केना के तो आते ती बाईन मोट मनक्या वेनी। हा। आते ती बाईन मोट। हा, वेनी। बाई मोटो न मनक्या मोटो वेनी, ओन आंगे ती लावण आंगच मुळे माहिती। हा। करताणी केर छ। हा, देख। सयानी वेताणी आई सुराए। सोबत जगानो। हा। हा। प्रेम लाई वरे सोबते मा। अरे वा। तोन नाम देन आई छु रे। हा, हाते पर ज्योत लाई छु। हाते पर ज्योत लेन आई छु बाई। हा। हा, वो ज्योतेर माई तीन फोडा छ। वा, वा, वा। तीन फोडार माई। हा। बाई तयार कर मेली छ। हा। तोन तयार करेवाळ बाई छ। वा रे वा। अन म कच मोटो छु कच, एकच लारती आई छ। हा। तू वाया कीदो जना तार टांडी कत फरी रे? हा वा। कत फरी? हा। लार? हा। लार फरी गायू? हा, हा। तू अंगाडी फरो। हा वा। तोन अंगाडी भुंजी। हा। तोन साडी हेटेती काढीयू। हा वा। जना तार लार आई बाई काई ससत छ काई रे? हाव, पहिले डाग दिनी तोन। अंगारे भुंजाऊ सा। जना कंती भुंजा, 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 जना कंती थंडो काढेल वाटत जो। डुकरे नाही भड भुंजा कर मेली तोन। अरे म छु करतानी तोन अग्नि कष्ट लागू। हा। काई लागो? हा, देख नी। मी तो तोन धुडेम बुरे वाढरलो। हा वा। धुडेर माई? बुरे वाढरा। हा। माती वाया किदो करतानी तार वदाई हुई। हा। जना तोन अंगारेम बाळ रचलो। हा वा। नी तो तोन तार काई शान छ? काई शान नारा। हा वा। हा। तू काई छोरा छिंडेवाळो रस काई? को बा एकलो हिंडेवाळो रस काई? हा। कधी वाया किदो एक? येन टांडरीच कवडी मळीच काई? 1.25 हातचं काई? खरी बार वाया गया हेलच काई वर। वा वा, बेन ये बिचारी। कारण काई पसंत करली बापू। हा वा। हाव, एखादी रचनी माई माई कुचर। हा वा। हा, कुचर दाणाची खिल्ली कनेरो। हा। न भलडाईनी, न शिजेनी, न काई। हा वा। देखो नी तम दाळेर माई। हा। तुरीर दाळे माई। चिबड। एखादी कुचर दाणा रच, वसो कुचर दाणा सारीच रची। हा वा। हा वा। सारीच रेवाळो, सारीच पड जायवाळो छी। हा। करतानी केर छ। हा। ये माईती सावधान रे, ये माईती। सावधान रे। बाई I रे ज्योते जगाय, बाई I रे ज्योते जगाय। बाई I रे ज्योत जगा। हा, वाट लगा बाजा बजान। घबरा मत रे बाबू, काई छेनी। काई मस्त। हा, आपणा आपणा छा। बाई I रे ज्योत जगा। हा, वाट लगा बाजा बजान। बाई ज्योत लेन आई छ। हा। हा। अरे हाते तीन फोडा आवगे तर तीन फोडा माई। हा। डबल फेरी माई कुण कुण आय न काई वेदो कण मा केज वाळ छु। हा वा। हा। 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 एक नंबर भजन। एक नंबर भजन। पसरीरो पाणी आडिया। आडियान। काई कळे झाडिया। हा बरे। वा रे भजन। अतरा हुशार वेगो छी तू। वा। तमारे एवढी अतरा हुशार दिकारो छ। हा। येन दिल्ली गिल्ली मेल दो नी तम। हा वा। हा। वा रे वा, बळदेर दूध कतेती आयच कच। उ एंडी कच। हा। कधी? हा। हा बरे। हिरो? हा। हाऊच करो। अब कस के रे? साधु संत केन चले गे, उ केरी छ कन्याकुमारी छोरी डागळ बेटी हरी। अरे वा। माईर पॉइंट देखते जाओ, पॉइंट। कन्याकुमारी छोरी डागळ बेटी हरी, ओर नाम 17वी छ। बराबर? छोरी डागळ बेटी कोनी। हा। डागळेर हेटेती छ। वा रे वा। भजन बोलेन चाली। जर डागळेम जर तो पाणीच पूछेनी। वा वा। साधु संत के नेवन पडजी। शिकलं ज्ञान, गुरु करलं कतराई ज्ञान शिका जाऊ पण। वा वा। दी काय नानक्या छु? तमेन काय नानक्या सो वाटरो छु काई ना? दिकारो छी ओसोच। मार वयमान देखन चमक जावे तो। वा वा। हा। 45 पर चलो गुजू सुधरा करो। हा? तू काई मोती नानक्या छी? अरे? हा। सगे बेटान धाणी किदी मारी बाई, बेटान धाणी किदी। भजन। हा, येन कच भजन। ये बेटान धणी करमेली जन म मोट छू कच। वा। हा? हावा। ये बेटान धणी करमेली छ। आणि ई कच म मोट छू। आणि म मोट छू कच। वा रे वा। हा। पिरो। हावा। मन मर जाय दो। वा रे वा। मन? मर जाय दो। मर जाय दो। तू वाया करली छी काई? कशन करियो? करच काई वाया? हा। आणि तू मर जो। वा रे वा। पादर सात वेळा वाया करू छू। हा, फेराई फरीची। कतराई वेळा फेरा फरू छू, आवडी ताकद मार माई छ। पण तू फेरा फरायचे नी। तू फेरा फरीची काई? हा, तो देवळे पर जाणू लागे। हा? हा। के जाणू लागे? देवळे पर। देवळे पर। हा। नगर विचार करो। वा। का केरो छू? का? अनमोल वात के जाऊ तमेन। वा रे वा। हा। हा। मोट मोट करती हिंडे जनी, यार कन काई छेनी, टपारो गोल छ, मन पुरो मालम छ। वा। हा। हा। हिरो? हा। मनक्यान हाटेन जाय दो। वा रे वा। मनक्यान हाटेन जाय दो। जाय दो। हा। वर खिसो खतरनाक येतो तम। वा रे वा। वर खिसो? खतरनाक येतो। खतरनाक येतो। हा। मिना, 2 मिना, 3 मिना, 12 मिना मनक्याम ढळ जावच। हा। मनक्याम ढळ जावच। वा वा। बराबर छ? हा। बाईर खिसो खतरनाक आहे। हा। हा? काय? बाईर खिसो खतरनाक आहे। अच्छा। हा, कोनी खर वात केरो छू। हा। तू मनक्याम भळच काई? भळे नी। हा? हा, हा। एंडी मोट मोट कर मत। हा, हा। म मोटो छू। हा। का केरो छू? हा। ध्यान विचारलो ज्ञानी दिलेलो। वा रे वा। ये पार ब्रह्म कसं पार ब्रह्म। शाबास। काई? पार ब्रह्म। पार ब्रह्म। हा। लखलो न पुस्तक निकळ जाय दो मत म्हणा। वा वा। जे पार ब्रह्मच बिरो। हा। ऊर पेलो। वा। कुण रे? पार ब्रह्म। ब्रह्म वरलो। वा रे वा। विष्णु वरलो। वरलो। महादेव वरलो। वरलो। बंधुरा बापू। हा वा। अन वरकंती आदि माया। शाबास। शास्त्र देखो शास्त्र। वरकंती तू आईची। केरकंती? वरकंती। ए। हा। मारकंती आईच। तारकंती आईच काय? कोणी? तारकंती आईच। તમારા તે ભજન કરું છું, મને એકદમ निकालो रे, हो ना, मस्त बोल छू। हा, मस्त बोलो बिचारो। अरे। वरू शास्त्र पकडन बोलो। का पिरो? हा। बोका बोकार लढाई चालू। बोका बोकार लढाई चालू। उंदीरन वच वच कशेन कळ? हा, उंदर का? हा। ए, हा। नायक छू म। उंदर का तो उंदर बात। उंदर का म नायक छू। हा। जनावर उंदरणी का। हा। ए, मते मादी मत। मत। दोई लढाई चालू छ। हा, तू कसे तू कसेन माहित पडरो छी? होडे निकला घोडा सरा। वरसाय लढाई, मारसाय लढाई मिटे निकला। नायक छू। आ, ऊपर ती रिसेम आव। ई रिसेम जाव। जरा ई जवळ डेरी किती वंदुरकन जाव। दोई रिसेम फुल आहे। फुल आहे। आणि ई घुसो my. My. पकडे। हा। दोई फर्या दोई चिरली दे। एक वन देत नाही, एक येन लेल। कशान चिरायची? तू मस्त छिनी आब। हा। हा? मस्त रो। मस्त। हा। बक्कम फेटका गे। हा, हा। तू सर्कसे मायर वाघ दे कोई। ही वाघ जाळी मायरी सही। हा। अरे गामेर नाम तो देखो रे। वा। गामेर नाम देखो हमार कसो गाम। वा। वा। ग। घ। जा। ळी। आजी डबल केरो। वा। म्हणजे सुधो वाघ। हा। अरे तमारा आता जाळा इजू पकडी ना आज। वाघेर मुंडे माहिती चल जाय प। हा। कमाल येगी। हा, हा। हा। जाय तू नी रे। हा, जाय देशन तू। 3 दन काही रे जाव। हा। हा? जाय तू नी। हा, जाय देशन तू। जाय देर वातच छेनी। हा, हा। पिरो भजन कतर भजन। कतर। ही कत बोल रो। हा। भजन? हा, ही कत बोल। 17वीर पर जाय रे ना। वा, वा। साधू संत के दिने। काई के? मग कोनी केरो? हा, हा। अनिल महाराजच कोनी बोलको, बक्कम संत बोल ग्याच। वा रे वा। करन ताणी भजन करू छू। हा। बाबा पिरो? हा। बंसी तारे बंगलामा। सोनेरी धागा। मना भुरिया बोला दारे मना सिरो। बंसी तारे बंगलामा। हा, सोनेरी दकान। मन भुरिया मोला दे रे। बंसीरो बाप। कुणसो भुरिया? हा, वो याडी नाके मारी काई? वे नाके मारी काई? ऊ छेनी याडी। हा। ऊ तो अलगच रेगो छ। ओतरा तीस कोनी पिरो। हा। डबल मारी याडी काई केला? काई की? बंसी तारे बंगला। 21 बायरी। हा। मना जरा तू आयनी रे बनासीरो। आयेनी। मन चढतू आयेनी रे। मानसीरो बाप। 21 पायरी कुणस? कुणस? लार तू देखो। हा, येर विचार करो। ये पायरी। हा। अहंकारी। अन वो संत के दिने। काय के? एके, फिरो? हा। एके मणकान चार चार छिद्र। वा रे वा। बापू। एके मणकान। 21 चौक। हा। 84। वा रे वा। 84 री फेरो। वा वा। आपण वत, हा, दुकान आणू लागच। जनाजी मारी याडी दुसरे संस्कृती बोली। डबल बोली बिरू। हा। बंसी तारे बंगलामा छो छोरा उतारे। हा। माना जाए दे रे कोनी रे बनसीरो बाप। बंसी तारे बंगलान। छो छोर उतरे। छो छोर कुणस? हा। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। ये छो छोर, ये सतारेच। फिरो? हा। मन कच कतराक बापेर छी कच। वा। कतरा बाप छ तोन? मन एकच बाप छ। कतरा बाप? मन एक बाप छ। 18 बापेरो छु म। बापू। 18 बापेरो। तोर कतरा छ? वर तो दोन्ही मुठो का गोखरोची। येन 18 बाप छ कच। हा। तोन? कोण एकच छ कच। एकच छ कच। एकच छ? हा। फिरो? हा। एकच येडिया सीता सीता। ए येडिया सीता करा रे तू। ए येडिया सीता करा रे तू। आता भजन लायर रवाना। हा, येत। कत लायर? आता। साले बळदेर दूध काढ्या। बळदेर दूध? हा। कछु? छ। आता छ। हिरो? हा। मग वर जिलकरी कच। हा। चष्मा आळो। वा, वा। मग कछु साळो बाई लार रे, बाई नाही छे को भडाऊ। हा। अरे हा रे। यार मन क्यार पार्टी खिचो नी। हा। कशान खिचे? ई 1.5 फुटिया कच। ई 1.5 फुटिया। 35 किलोर जर येतो 70 किलोर बाई थोपरो छु। वा, वा। काय खोट वात छ काय? खरो छ नी। हा? खरो छ। बराबर छ। हा। पण तू का कोनी एकली रीदी? वा, वा। तू एकली रीदी का कोनी? हा। हा? रे, रे। तारकन दूध आव कोनी भा? हा। तारकन दूध र। हा। तारकन शेत र। वा। पण धणीच करेल काही काम छ? गरजच छे नी। छ काही? हा। धणी साई शोभा आईनी तार। हा। धणी साई शोभा? आईनी। आईनी। बराबर छ। पण धणीच लागी। आणि वो आता मार एवढी भजने वर 17-20 रंग कर, वर मत आयस। एक येडिया। बोल, बोल, बोल। जाई डोंगर। ए भिया। जाणू लाग भिया होन वलांडन। बोल, बोल, बोल। एक येडिया। साधु संत के मग कोनी करो। हा, हा। लेकी। हा। 21 स्वर्ग दाई डोंगर गेला वलांडून। वा, वा। एक उर्स दोन पक्षी पाहिले त्यान। हा वा। नाही आणला पान भातोडा, शिकार केली पारध्यान। बराबर? हा। वो शिकार करेर बाद में वास टांड्याम गो कच। जरा नगरी वाळ केला, हमें जरा जरा दीजो। जरा जरा दीजो। येन भजन कच। हाव। भजन काईच। हा, काईच। अन खर बात के जाऊ तम। हा। आबज कोनी कनाई कूचू। भजन फक्त मनज आवच फेन इंदु नाही। हाव। हा रे, भजन मन बोलणं फक्त। हा। हा? हाव, काईतरी एक महाराज केरो तो। हा। काळा के महाराज हनुमत का? हा? हनुमत का नाही? हा। हा, माटीन के लागो सात धणे। हा। माटीन के लागो सात धणे। हा। बाईन के लागो छो धणे। हा। बाईन रे के लागो धणे। हा। पण माटीन रेनी के लागो धणी। तू बगर धणीर छी काई? म केरो तू हस्सा फिसो मन क्या वियस काय आता? हा? हा। हिरो? ये जत्रा बेटे छ। का केरो छू? प्रत्येक धणीवाळ छ। खोटो कोनी केरो म। प्रत्येक धणीवाळ। हा। जेन धणी छेनी। हा। ओन भजन कळेनी। हाव। पण म पेली सुद्धा का केला गो? हा। म तांडरी मार खाले नाही जुगर। ओन वाटो काय को ये तांडरी मार खादो। ये तांडरी लोक जाऊ। जनात मेलन डिग्री आवছে। भक्ती सोपा छेनी बिरो। हा। साधु संत केन चले गे। काई के? भगवान केरेचो केन तो। केरेचो केना। भगवान केरेचो केना। केन केरेचो। हा। संत के दिने। काई के? रामेन भगवान केरेच आपण रामेन। रामेन भगवान। बराबर छ? हा। रामेन। भगवान। कृष्णेन। भगवान। इंद्रदेवेन। भगवान। खरंच भगवान छ काई? हावनी। देखो भगवान काई कर मेले जकोण घोळा आपका जातो ना। हा। महाराज दसेक जर गलती करना के महाराज लोक। हा। महाराज। आतरी गलती। आतरी आसाराम बापू करना को हे दसेक। वा रे वा। कन पास रगाडे कोनी म्हणलं? हावनी, आसाराम दसेक गलती की तो है नी। हा। हा, दात महाराज। हा। महाराजच रे नी। हा। तू बोल मत थांब। अंपायर छू वातेरो। फिरो? हा। दसेक गलती करना के मनक्यान सजा। वा रे वा। बराबर छ? हा। महाराज लो। बाई मनक्या गलती करना की तरी ओंदू काही छेनी। छेनी। कुई चालच नी ओंदू। हा। दहीवडी चालच नी पलटा। विचार कर। देव लोक आवडा गडबड किदे जना ओंदून का कोनी पुण्य ये लोक? जना कत घेते? नारळ फोड रे ते। हा। करन ताई देवेर तमने वाक्यान के जाऊन पच भजन उदी मुदे लावचू। हा। हा? हा। काई गाऊ देवेरी मा वाणी रा। गाऊ देवेरी मा वाणी हो। इंद्रदेव बाप को हमार भावा। इंद्रदेव बाप को हमार भावा, आयल्या रे झुपडा कसे नो जाव। ओहो। देव छनी। देवच रे नी। देव छनी। हाव। पण आयल्या रे झुपडा काही हुशार काम रहो ना। गरजच कोनी रे नी। मानर रे छन तम। हाव नी। हा? सोने सरीक बाईन बटो लगा दिनो नी ओ। लगायक लगाय कोनी। गरज कोनी र। हा? महाराज र। महाराज। देव र। देव र नी। बटो लगा दिनो। हा। हाव। याबाले सरीक रो। हाव। याबाल काय बोलून बसू? इंद्र दी काय म्हणून? हाव। इंद्र दी काय होई? वा रे वा। किती हाई करे आलो? हा। इंद्र केरो वाणी मारे वाणी रे, देवी करे, देवी करे, जमाना करे गाणी रे। काई गाऊ देवेरी मा वाणी रा, देवी करे, देवी करे, जमाना करे गाणी रे। इंद्रदेव पको हमार भावाई। वा, वा, वा। आयल्यार झुपडाम कसेनु जावाई। वा भाई वा। जेलेवाळ का कोनी कुंडेवर सत्यानाश कोनी यो काही। आसारामेन कुण नाके। हम तसे गलती करना के कुण नाके, इंद्रदेव काय होतो कुंडेन। जना पोलीस कोनी येते? हा? जना येते कोनी? येते कोनी। हाव। करन ताणी या भजनेबद्दल सखूबाई, सखूबाई धोंडीराम राठोड, वर संग 51 रुपया समोर भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। बाई आपले सामती छ। हा? आपले सामती छ। वन मालम छ। हाव। ई महाराज भारी दिकारोच करन ताणी दिनी छ। हा, तू भारी दिकारोच कर। हा। म्हणजे उचो पुरो छी करन तोन दिनी तू। तू उचो पुरो छी करन दिनीस तोन। हा। हाव। फिरो। हा। मन खरो ये मारे तू छडाईस नी। छडाव मग। हा? तार तू कणी तोन भोवरीच। हमान काय लेणं देणंच। हा। आम फक्त पिसा लेवाळ छा। वाटेत कळस तोन पिसा लेर वेळेस। कु काई? कतरा कतरा वेटे पाव जको। हानुच काई? हा। हिरो? हा। कोतरातीच कोनी? हा, हा। चांदानी केलागो। चांदान केला। ए चांदा। हा, तू कुकडो वेजो केलागो। अन 12 वाजता बांग द केला। हा। तू 12 वाजता बांग द। गौतम ऋषी। हा, हंगोळीन जावच। मग घुस जाऊचू। जतलोक मग घुस जाऊच केला। एक देव लोक कर रे। कवडी तयारी। हा। ऊच कोनी। हा। कृष्ण भगवान पको हमार भावाई। आहा! वा, वा। कृष्ण भगवान पको हमार बाबा, 16,100 तांडरी कसेन ओन चाव। वा। ए रे। काई गरज रात्री भली? हा? 16,108। हा। येन तांडरी कसेन चाव? आतरी कसेन चाव तिथे? एवढी पेरणी पेररेच। हा। बाई म्हणजे कमी पडरीच। हा। थोडशा वाट लगा दे रे नी। पच? हा, वाट लगा दे रे ना। बराबर। हमार पेरणी तरी ये जावा। आंधळे गिंधळे दे दे रे। हा, हा। जमो काई? जमो कोनी। हा, भगवान जगचे। काय सुन करते इंद्याचं? कृष्णा केरो मारी। ये दी देव। हा। आप तीसरो देव पूछू। तीसरो देव। राम भगवान। राम भगवान। बराबर छ? हा। भगवानच केरे छो न तम। हा। पण भगवान रे ताणू गलती कहानू किदो करन केरो छ ना। हा। तम मानो, म कोनी केरो। हा। आप कुछ जगो धन्यवाद रे। हा। हा? हा। राम भगवान पको हमार बाबा। बाबा। राम भगवान पको हमार बाबा। सगी बीरे पास कसेन चाव। वर मालम रे, मा टांडरीन रावणा लेगोच कोनी। हावनी। मालम रे नी? र। ई देव रे नी, येन मालम रे नी काय गो? हाव। ई का सक किदो? वरोन मालम का? वो ना रावणा गंती लियायो। वा। लाय तो लाय। हाव। रावणा न भा जाय दे भा। विचार आचो र रावणा। हाव। रावणा म्हणजे आचो र। रावण, राम खराब र। हाव। राम खराब र। पिरो। हा। का केरो छू? का? ई झल्ले को झल्ले, येन मालम रे, लेगोच कोनी करन ताणी। हा। लढाई कनाती आयची लढाई? कनाती? आपल्या समाजात लढाई कनाती आयची तमेन केजो। हा। रामायण देखेजो। हा। देखे? देख मेलेस। लढाई रे वक्ती ते काही फेकजो। भाटा लकडा सही मारे कोण छो। हा। हव। लंका माई भाटा फेकेजो। वो लंका फेकेजो ना, आपण तांडे फेकरेचा। आपण फेकरेचा। हा। हा? हा। जंगलेरो पराना गो। साधु संत केंद्रे, बिन पावन का पंथ है, बिना बस्ती का देश, बिना देह का पुरुष है, कहे कबीर संदेश। ओ भगवान। वा। जेन हात छेनी। वा रे वा। जेन पंख छेनी। हा। वन भगवान मानते जा। वा वा। का केरो छो? का? संत कच, मज नाही बाप, मज नाही आई, वा। मज नाही भाऊ, मज नाही बहीण, मज नाही शरीर, मज नाही हात। हा, सनमुंड छौ। सनमुंड छ। हा, वन हातही छेनी। काही छेनी वना। पगही छेनी। हम काही सुंग करते हिंडाचा। हा। आपण बिरो? काही सुंग करते सुंग करते हिंडाचा। हा। ओतरात कोनी बिरो? नाही। भजनेर मुतोर, हा। एकी स्वर्ग दाई डोंगर। वा, वा। नगरी वास। हा। चलो गो। चलो गो। शिकार केर किदो केजो तमेन शिकार। केर। आओ को भजन मुत्या। हा। शिकार केर। हा। हा? हा। जीवा शिवेरा किदो रा शिकार। जीव शिवेर शिकार मनिया किदो मन। मन किदो मन। कुण किदो? मन। हा, येन ज्ञान कच। वा, वा। येन? ज्ञान। ज्ञान कच। पिरो? हा। अब खर वात केन काय हरकतच छेनी। हा, केद नी तू। हा। हा। या शक्ती छ कच। हा। ये? शक्ती। शक्ती। शक्ती छ। हा। खर वातम शक्ती छो। छो। शक्ती? छो। हम काही कोनी केरोच काही। हा, हा। पण शक्ती केरी कधी आई छेनी। हाव नी। कहानू जावगी शक्ती? कोनी कोनी आई ये। शक्ती शब्द लागेच शब्द। हा। ऊ शब्द मारकंती लागेच मारकंती। वा, वा। शक्ती छ कच। अन म कतेती आई छू कच। हा। म? कतेती आई। कतेती आई छू। हा। हा, ओर पॉइंट रेगो तो माई कतेती आई छू करन। हा। हीरो? हा। का केरो छो? म कतेती आयो। वा, वा। पेलो कत रो? कत? तम कत रो पेलो से के जाऊच तमेन। हा। कत र? कत र? पेनार लोग लेंगी बोलते थे। हा। हम रहते थे डूंगर खोळा पचाए तांडे मा। कत आये? तांडे। केर कंती आये? हा। केर कंती आये? मन काय मालम केर कंती आये जो कोण? वपरच काय उठू? म्हणजे? मन काय कीची तू? हा। ओवडी केतो जाऊन तू? हिरो? हा। से अन्नेम छा। हा। से? अन्नेम छा। अन्ने कंती? हा। शक्ती। शक्ती। फिरो? हा। शक्ती कंती अन्न। हा। आणि अन्न कंती लोई। वा रे वा। अन्न कंती? लोई। लोई। हा। लोई कंती बापे कन। बापे कन। बापे कंती याडी कन। हमरे। केर कन? याडी कन। बापे कन। बापे कंती याडी कन जाई। दम तो पकड। के दनी बस मना। गडबडी भारी करो। बापे कन रिदो दिमिना। 21 दन। दिमिना। 21 दन। 21 दन। हा। कत रिदो? 21 दन। बापे कन। बापे कन। याडी कन? 9 मिना 9 दन। कतरा मिनार जन्म? 12 मिनारो। पटियारो। पण म साताळ्या छु। हा? मारो कत मेले आहे तू हिशोब? तू? हा, 7 मिनारो छु। हा। बाकी कत चले गेओ? हिरो? हा। वो नाळो काटच कच नाळो। नाळो। ए एंडी। मस्त ध्यान रखाडीची तू। ऑपरेशन म करू छु। हाव। ऑपरेशन फक्त तो म कैची देन रखाडी मेलो छु। फक्त? कैची देन लाकरन ताणी। हा, सिस्टरनी। सिस्टरनी छी तू। हा। डॉक्टर छु म डॉक्टर। हा। ऑपरेशन फक्त मन करतो आव, तोन करता येनी। कतेर नस काटून आग जाऊन डॉक्टरेन कळ। हा। डॉक्टरेन कळेनी। कळच काई? हा, हा। हा, तू फक्त बारार बारच र। फक्त तू रूल आण द्यायची। फक्त तो सलाईन टोचन रखाडी मेलो छु म। कशेन? सलाईन टोचन। सलाईन टोचन फक्त। हा, ये नंबरेर सलाईन टोच। हा, एमडी कसं म्हणा। ऑपरेशन फक्त मन करणं। अरे वा। यार काही ऑपरेशन करता आवच। हा। यार पोता सिडेर कळेनी। पोता कोण सिडच? माटी। बोलनी जरा। माटी। बाई बापडी सिडरीच बापू। बाई बापडी सिडरीच पोता। आम्हा साम सिडेनी हात्याव। 25 किलो उपडे वपर काही करते येतच। हा। हा? आवा। हिरो? हा, हा। जीवाची नरकी दोरासी का। गावडिया दा ढोरा दा दा और गाणं काई। ए बोल, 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 बोल। दा भियाऊ दो सोई। आहा। ए गुरु। आहा। कोणी कीदो राजानी भिकार। मिंटेम लगाता भियाऊ दो सोई। बोल, बोल, बोल। कोणी कीदो राजानी भिकार। मन कोई भजनी आगच। महाराज, हा। तो हनु का नाचीची? एंड। हा। 60,000 डीजे मंगाया तो मग नाचे शिक्या। वा, वा। काही? हा, वा। हा। बाई बापडी नाचच मस्त के दिनो। असे तो लागच मन बस। हिरो? हा। बाई बापडी? नाचच। नाचच। हा, पण कु नाचच? आबेर बाई बापडी देख ना, अंगाडीर बाई बापडी देख, कु नाचती ती। वा, वा। आबेर डीजे नाचच। हा। आबेर। पिरो? हा। कुणाचं पेनारी बाई म्हण क्या? ए मारी याडी नाची आहे। हा, ये नाची मारी याडी। कुणाची पिरो? हा। बुरिया दयाडी नाचे। बुरिया दयाडी नाचे। ए बुरियाडी उसा। मारी याडी नाची। ये याडी नाची। हा। हा। आबेर नाचणो। आबेर नाचणो। हा। उभो उभो धासणो। भुरिया दई याडी। नाचरीच धासरीच, ऊच कोनी कळरो। ई कळरो कोनी। हा। ओतरातीच कोनी बिल। हा, हा। डबल काई बोली? काई? आबेर पेनार गीत मस्त र। हा। आबेर गीत। पेनार गीत काई र? हा। हा, रचन बोलती ती। रचन बोलती ती। डफडा रचन चालते ते। हा। अब हानू कोनी वेगो। आबेर गीत। आबेर तो ऑर्केस्ट्रा फेले रे तो धुन्या। कुकाई? हा। कुकाई? हा, कुवच। तमारे एवढी तीज पेराव छो नी? पेराव। जना देखो नी तम। हा। आबेर छोरी कु बोलरी छ। कु? नानकी जांभळी मारी चाला गोडी, नानकी जांभळी मारी चाला गोडी। लगाडी ना जावा जावा सासू बडी, लगाडी ना जावा जावा सासू बडी। मुरिया बोलावा बोलावा सासू बडी, मुरिया बोलावा बोलावा सासू बडी। हो, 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 हो। तीजेर छेनी आता। आहा। आहा। फक्त ॲडव्हर्टाईज लेरो छु। हा, ही ॲडव्हर्टाईज तार। हा। हा। हावा। ॲडव्हर्टाईज छेनी। हा। मन वाट पेनार जमाने तू नाचा येतो काई को। हा, ये वात तोन को आव। करन ताणी। हा। या भजनेबद्दल बाळासाहेब बाबूराव चव्हाण, राहणार पिंपरी। ओर सामू 10 रुपया। कुणस पिंपरी? एवढी लक्षात तुमचं? हा, हा, गेलो छु, हा। ओर सामू 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। पिरो? हा। ओतरातीच कोनी। हा। साधू संत के दिने। काई के? मनच कोनी केदो तोर जीव शिवाय शिकार। हा। खर वात के जाऊ, लोक दाब मेलेच करन के जाऊ छु। वा, वा। लकलो। हा। मन कोनी किदो। हा। निज मन किदो, निज मन। वा, वा। कोण किदो? निज मन। निज मन किदो। हा। या मन मनच बरकात हिंडच। हा। मन मनच बरकात हिंडच। वा, वा। मन काई छे भिया, कई शिकार चले गे। वा। का बिरो? हा। गाडी जर चलाते हो। वा रे वा। गाडी कस चलावो छो? कस चलावो छो? हम बासी हो देश के, जो रे पारब्रह्म का खेल, दीपक जले आंगन में बिन बाती बिन तेल। वा रे वा। ऊ गाडी चलाव लागच। हा वनी। जे गाडीन पेट्रोल कोनी लागतो हे, वा रे वा। ऊ गाडी चलाव। हा। बगर तेलेर दियो जर बळतो हे, हा। ऊ दियो चलाव। वा वा। ऊ लागरोच आपणेन। लागरोच। हो? लागरोच। लागरोच। हा। नकर बिरो, छोरा शाळाम जाव। हा, छोरा शाळाम जाव। छोरा? शाळाम जाव। शाळाम जाव। हा। अब जायेर बाद म बिरो, हा। एसटी ती आळो जाळो। हा, एसटी ती आळो जाळो। आळो जाळो। हा। आयेर बाद म बिरो, वा रे वा। एक दन हिंगोलीम दाटी। वेगी। वेगी। हा। बाबो, हा। बिरो, दाटी येर बाद म। हा। छोरा वटान खिडकी माई रुमाल। फेक दिनो। अन सीट वर। हा, जागा जितली तो। अन वपर जान नाना सरीको। बेस गो। बेसेर बाद म बिरो। हा वा। एक कुंडान केर नी मस्त। हा। झोके झाके ती। हा। तू ही बस न मी बसतो दादा। वा, वा। हा, हा। ए आजोबा। हा। उठा म्हणे। उठा। उठा। हा। हा। म्या फ्रेंड ये लागले म्हणे, फ्रेंड। हा। फ्रेंड काही डोकरान काही कळ। हा, फ्रेंड उठा म्हणे आजोबा। डोकरा उठो। ठेवली म्हणे म्या। हा। हा। बिरो। हा वा। डोकरा उठो। वा रे वा। डोकरा। उठो। कंडक्टरेन विचारो। हा, कंडक्टरेन विचारो। साहेब, हा। रुमाल ठेवल्यावर म्हणे सीट त्यांची झाली का? वा, वा। हे घेतला न कोणी केदे रे नी? हा, ई उठून हावच केत नो। हो म्हणे। सोडू का म्हणे धोतर? एसटीला येडा मारते म्हणे, एसटी माई होईल का म्हणे? वा, वा। आवडी गावडी दस्ती वापर मिलायचे। धोती वाळा मस्त रो। हाव। हाव। धोती वाळा, धोती वाळाच रच। वा रे वा। कती स्वतः आज विचारो। हा। जेना लागो चांदेरो आधार साधन रे। जेना लागो चांदेरो आधार साधन रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब।